रो मालेगाव रोहिंग्या आणि बांगलादेशी नागरिकांना बनावट कागदपत्रांच्या आधारे भारतीय नागरिकत्व मिळवून देण्याच्या प्रकरणात मोठी कारवाई करण्यात आली आहे छावणी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या या, असले या गुन्ह्यात काल गुरुवारी पोलिसांनी आणखी दोन संशयितांना अटक केली विशेष म्हणजे अटक करण्यात आलेल्यांमध्ये एका वकिलाचाही समावेश असल्याची माहिती समोर आली आहे या प्रकरणात पोलिसांनी अटक केलेल्या व्यक्तींवर बनावट कागदपत्रांच्या आधारे जन्म प्रमाणपत्र आरोप आहे संशयितांनी खोटी कागदपत्रे सादर करून प्रशासनाकडून बोगस प्रमाणपत्रे मिळवली होती पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार या प्रकरणात एक मोठे रॅकेट कार्यरत असल्याची शक्यता असून या जाड्यात आणखी काही जण अडकण्याची शक्यता आहे या गुन्ह्यात आधीही काही जणांना अटक करण्यात आली होती पोलिसांनी मालेगाव का तहसील कार्यालयातील अर्जांची आणि संबंधित कागदपत्रांची कसून तपासणी सुरू केली आहे याआधी या, या प्रकरणात काही शासकीय कर्मचाऱ्यांची चौकशी करण्यात आली होती आणि काही अधिकाऱ्यांना निलंबितही करण्यात आले आहे या प्रकरणावर मायनॉरिटी डिफेन्स संघटनेचे मुस्तकीन दिग्निती यांनी प्रतिक्रिया दिली आहे त्यांनी सांगितले की संघटना लवकरच या विषयावर आपली भूमिका स्पष्ट करेल या प्रकरणात सत्य बाहेर यावे आणि कोणावरही अन्याय होऊ नये अशी संघटनेची भूमिका असल्याचे सांगितले पोलीस आणि विशेष तपास पथक एसआयटी या प्रकरणाचा सखोल तपास करत असून आणखी काही मोठ्या कारवायांची शक्यता आहे नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये आणि अधिकृत माहितीची वाट पाहावी असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले महाराष्ट्र क्रांती साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल मालेगाव भिवानी पुलिस स्टेशन में अभी अभी ये मालूम हुआ है कि और दो लोगों के खिलाफ में मामला दर्ज नाम तो अभी पता नहीं चला लेकिन दो तो लोगों के खिलाफ मामला दर्ज हो गया और उनकी मेडिकल भी हाँ आज छावनी पुलिस स्टेशन में दोपहर से एक हमारे वकील अलताफ वकील उनसे पूछताछ चल रही थी और ये मालूम आता है कि जो 40 ऑब्लिक दो हज़ार रजिस्ट्रेशन है उसी में वो वकील को और एक डाक्यूमेंट जिनका बना था ऐसे दो लोगों का मेडिकल किया गया है बड़े अफ़सोस के साथ ये कहना पड़ रहा है कि सबे बरात से एक दिन पहले भी पुलिस अपनी कार्रवाई में कोई सुस्त रफ्तारी नहीं कर रही है और जिस हिसाब से कार्रवाई हो रही है ये मालेगांव शहर के लिए एक संगीन मसला है हम माइनॉरिटी डिफेंस कमेटी के ज़िम्मेदारान बैठने वाले हैं आसिफ शेख से हमारी बातचीत है सनीचर के दिन हम एक प्रेस कॉन्फ्रेंस बुलाने वाले हैं और अभी हम बम्बई गए थे आगे माइनॉरिटी डिफेंस कमेटी किस तरह से काम काज करे या उसका अगला कदम क्या होगा हम वो तफसील प्रेस कॉन्फ्रेंस में देंगे क्योंकि आज कुछ हिंदू तंजीमें गई थी कि एसआईटी की जो चौकसी चल रही है उसके साथ एटीएस को भी जोड़ दिया जाए तो ये कहीं ना कहीं ऐसा मैसेज देने की कोशिश की जा रही है या इस तरह का कोई प्लान बनाया जा रहा है कि जैसे कोई दहशत गर्द यहाँ पर है मामूली पेपर में मिस्टेक होने की वजह से जो कि मैं ऐसा मानता हूँ कि हर शहर में ये मामूली मिस्टेक होती है मगर उसको एक हवा बना के और एक बड़ा मसला बनाकर पुलिस जिस हिसाब से अब वकला पर भी कार्रवाई कर रही है हम कल वकील लोगों से भी मिलेंगे क्योंकि आज ये कई वकील लोगों से बातचीत हुई वो भी कहीं ना कहीं तस्वीर में है कि ये क्या हो रहा है तो अब जो है ये लड़ाई सबको मिलकर मैं बात अशात नवनवीन बातम्या पाने आम महाराष्ट्र क्रांति न्यूज यूट्यूब चैनल लाइक करा सब्सक्राइब करा बेल आयकॉन प्रेस करा